तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशान सर्वविद्याधीश्वर सर्वभूतानां की जय। श्री विश्वराजाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम श्री विश्वराजाय मंगलाय विश्वदेवीनाय विश्ववन्द्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम शरुद्रवन्द्याय मंगलम करणीतिभूताय मंगलम गुरुरूपाधाराय गुरुराजाय परिपूतदेहाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम पवमूलभङ्गाय मंगलम शिव शिवलिङ्गसङ्गाय मंगलम विश्वैकपालाय मंगलम शिव विश्वैकपालाय नमः पार्वतीश्वर महादेव जगद्गुरु बच्चाचार्य महाराज की जय। मंगलम जय नमः पार्वतीश्वर महादेव। गंगामावाहयामि आवाहस्थापयामि साधुतो भव। ओम नमो त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव वन्दना मृत्योर्मुक्षीमामृतात्। ओम नमः सहनावनक्तु सहनो वनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु महाविद्विषावहे। ओम नमः यद्देन यज्ञमयि चन्द्रदेवास्तानि धर्माणि कृतमान्यासनं देहनागभैमानि यत्र पूर्वे साध्यासन् देवहारः। ओम नमः परमानन्दबोधाब्धोनिमग्निजमूर्तये साङ्गोपाङ्गमिदं कल्पयामि प्रसीदमे विदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं त्रिनेत्रप्राप्तं वायुः अक्षतां धबलां दिनतिलकर्पयामि महाभक्त्या परमेश्वरः। फोटो हाँ ಎಲ್ಲದಾಗಲಿ ಕಟ್ ನೋಡ್ತಾ ಬರೀ ವೀಕ್ಷಕರೇ, ಈ ವಿಡಿಯೋ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟ ಆಗಿದ್ರೆ ಈ ಕೂಡಲೇ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್, ಕಮೆಂಟ್, ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಹೊಸ ಹೊಸ ವಿಡಿಯೋಗಳನ್ನು ಮಾಡಲು ಬೆಂಬಲವನ್ನು ನೀಡಿ.